लिक्कसं वयाच्वंगु झीगु बुद्ध जयन्ती धकाः बिहिबार सकसियां नं स्यूगु हे जुल। झीगु जीवनय् बुद्ध जयन्ती झीसं गुलि न्यायेकल, न्यायेकल। थपालि नं न्यायेकी, हानं मेगु वर्ष वइ, हानं वैशाख पूर्णिमा वलय् बुद्ध जयन्ती न्यायेकी। तर झीसं चाहिँ बुद्ध जयन्ती न्यायेका च्वने थें तुं छु झीसं भगवान बुद्धयात बांलाक म्हसीके धुंकल ला कि मधुंकूनि ला कि? भगवान बुद्धयागु शिक्षायात बांलाक झीसं पाय्‌छि जुइक पालन याये धुंकल ला कि मधुंकल? बांलाक भगवान बुद्धयागु व अमृतमय धर्मयात झीसं नुगलय् पुसा पी धुन ला कि मधुन? नापं थः परिवारपिं नं दु झीगु संसारय्, इमित नं झीसं व धर्मया पुसा झीसं इनाबी धुन ला कि मधुन? थ्व न्ह्यसःत झीगु न्ह्यःने दं वयाच्वंगु दु का। थथे याये मफुसा ला झीपिं बुद्ध जयन्ती झी तडक बडक यानाः मानय् यात सिधल, मानय् यात सिधल धायेबलय् थ्व झीगु धर्म मखुसे छगू परम्परा जक जूवने फु का। परम्परा धइगु स्यू ला छपिन्सं, अले न्ह्याके माः, न्हापा थन बिहारय् थथे यानाः थपालि नं न्यायेके माः थें जक जुइ। तर आवश्यक छु दु लय् धकाः धाःबलय् ला खँ झीसं भगवान बुद्धयात नं म्हसीके माः, भगवान बुद्धया धर्मयात नं म्हसीके माः। व धर्मयात झीसं थःगु नुगलय् पिना कयाः थःलिसे स्वापू दुपिं झी परिवारजनपिन्त नं झीसं व पुसा इनाबी फय्के माः। अले जक थ्व बुद्ध शासन चिरस्थायी जुइ का। आः मेपिन्सं यःयःया जि छम्ह छेँय् जक सीकूसां नं गाः धाल ला, छपिं सिनावन ला शासन नं सित। अय्‌जुयाः झीगु चाहिँ उद्देश्य छु छु जुइमाः लय् भगवान बुद्धया शिक्षा कथं धायेगु खःसा, थःम्हं नं धर्मयात अभ्यास यायेमाः, धर्मया संस्कार नं झीसं कर्पिन्त त्वःतावने फय्के माः। माः कि म्वाः? अले जक चिरस्थायी जुइ, बुद्ध शासन चिरस्थायी जुइ। मखुसा बुद्ध शासन चिरस्थायी जुइ मखु। छाय् छपिं जक हे सुख यःगु खइ मखु नि। थःया काय् म्ह्याय्‌पिन्त सुख बी मास्ति मवः ला छाय्? काय् म्ह्याय्‌पिं नं, काय् म्ह्याय्‌पिं झी छय् छुइ झन हे यइ झीत। मांबौपिन्त काय् म्ह्याय्‌पिन्सं हानं छय् छुइपिं झन यइ का। धायेबलय् इमित ला झन सुख शान्ति बी मास्ति वइ। अथे याये निंतिं ला झीसं ला खँ थ्व धर्मया पुसा हुलावने माः। माः कि म्वाः? हुलेगु खः ला? खः। आः व पुसा हुलेया निंतिं ला खँ दकलय् न्हापां झीसं बुद्धयात म्हसीके माल मखु ला? बुद्धं कना बिज्याःगु धर्मयात म्हसीके माल मखु ला? अले जक झीके ला खँ थ्व धर्म बांलाःगु खः। भगवान बुद्धया शिक्षा जीवन हनेया निंतिं पाय्‌छि खः। थ्व सुख शान्तिया लँपु खः धकाः स्यूसा जकं झी अके यक्व श्रद्धा दइ। अले अके पलाय् थी मास्ति वइ, थः काय् म्ह्याय्‌पिन्त नं अके ब्वना हये मास्ति वइ। आः थन हे झी बाखं न्यं वयेबलय् नं कन दक्व हे सँ तुइ च्वने धुंकूपिं जक अप्वः दइ का। कम जुयाच्वनी नि ल्याय्‌म्हपिं। झीसं ला खँ बांलाक क्वातुक थुल ला इमित नं थुइके फया वइ। अय्‌जुयाः थज्याःगु धर्म देशना ज्याझ्वः याइगु अवस्थाय् झी लाः मलाः समय मिले यानादिया, भन्तेपिं नं मलाः, उपासकपिं नं मलाःसां नं का धर्म देशनाया ज्याझ्वः यायेगु मंगल ज्या खः धकाः भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु ज्यायात झीसं थौं सम्पादन यानाच्वनेबलय् थ्व समयलय् झीसं श्रद्धा, आस्था, गौरव तयाः न्यनेगु ला। आः झीसं ला खँ भगवान बुद्धयात म्हमस्याः झीसं छु धाये, झी उपासक उपासिकापिन्त आः तप्यंक धयावनी का, झीसं भगवान द्यः, भगवान द्यः धाइ का। आः छपिनि स्वयेबलय् भगवानत द्यः धायेबलय् पाय्‌छि जू थें च्वं ला? च्वं ला? कि च्वं? दक्वस्यां नं भगवान द्यः धाये वनी, भगवान द्यः धाये वनी धकाः धाइ। तर भगवान धकाः धाइम्हय्‌सित द्यः धाये मज्यू का। भगवान बुद्ध हे धायेमाः का वसपोलत। द्यः धकाः धाल धायेवं भगवान बुद्धयात झीसं अनादर याःगु जू। सीका तइ झी उपासक उपासिकापिन्सं। भगवान बुद्ध धकाः धाइम्ह द्यः मखु। अय्‌सा सु लय्? जिमिसं ला द्यः धकाः भाःपिया च्वना। द्यः व ब्रह्मपिन्सं नं पुजा याये बहः जूम्ह, वन्दना याये बहःजूम्ह, शरण काये बहःजूम्ह वसपोलयात शास्ता गुरु धकाः लगे भाःपियाः द्यःतय्‌सं, ब्रह्मतय्‌सं लगे वन्दना सत्कार याये बहःजूम्ह वसपोल भगवान बुद्ध। अले द्यःतय् नं द्यः का, झःपिन्सं द्यःयात गथे पुजा याइ, व द्यः ब्रह्मपिन्सं नं भगवान बुद्ध अथे हे पुजा याइ। अय्‌जुयाः वसपोलत द्यः जक धाये मते। वसपोल द्यः मखु, वसपोल बुद्ध खः, बुद्ध भगवान खः धकाः झीसं सीकेमाः। एक का, आः छाय् द्यः मखु ले धाःबलय् द्यः धकाः धायेवं लाकें सकलें लोभ मरुपिं, द्वेष मरुपिं, मोह मरुपिं जुइ मखु का। आः छःपिन्सं नं न्यं जुइ, द्यःतय् हे गुलि ल्वायेमाः, गुलि तं दु, गुलि लोभ दु, गुलि राग दु, गुलि द्वेष दु, गुलि मोह दु, मरु ला द्यःतय्‌के? आः छःपिन्सं स्वयेबलय् व राग, द्वेष, मोह, तं, लोभ दुपिं छःपिन्त यः ला कि लोभ, द्वेष मरुपिं यः छःपिन्त? कतय् बिज्याहुँ। हां? मरुपिं यइ नि झीत ला। अय्‌जूगु कारणं यानाः झीत लाकें लोभ, द्वेष, मोह, मान, दृष्टि, दिट्ठि धाइ, उइत मिथ्या दृष्टि धाउ। अय् दुपिं झीत मयः थें तुं झीके नं लोभ, द्वेष, मोह, मान, दृष्टि दतलय् झीपिं नं मेपिन्त यइ ला? हां? यइ मखु नि, छःपिं नं यइ मखु। आः झीपिं लाकें थ्व संसारय् सकस्यां यय्‌काः म्वायेगु अःपुइ ला कि सकस्यां मयय्‌काः म्वायेगु अःपुइ, छकः धयाबिज्याहुँ। हां? यय्‌काः म्वायेगु अःपु नि। यल लायेवं चाहिँ छःपिन्त दुःख वःसां नं सुख थें जुइ, छःपिन्त याद दु ला? दुःख वःसां हे सुख थें जुइ यःपिं मनूत धइपिं। आः छःपिन्त दुःख जक वयेमाः, छःपिन्त सकस्यां यः जुल ला, छःपिन्त गुलि हेरचाह याः वइ, हला, गुलि स्वः वइ, गुलि न्वतू वइ, गुबलें गुबलें ला भद्दे छकः निकः बिरामी नं जुइ मास्ति वः, छकः निकः सुनां सुनां स्वः वइ छकः स्वयेत। छकः छःपिं बिरामी जूसा, छःपिं सकस्यां यःम्ह जुल ला, व दुःख वःसां नं घुज्वः न्ह्याइ का। आः सुख वल ला न्ह्याइ मजुइ ला? अय्‌जूगु कारणं यानाः लोभं जाःपिं, द्वेषं जाःपिं, मोहनं जाःपिं, मानं जाःपिं, दृष्टिं जाःपिं व देवतापिनिगु शरणय् वनाः आः छःपिं लोभ मदय्‌काः च्वने फइ ला? द्वेष मदय्‌काः च्वने फइ ला? मोह मदय्‌काः च्वने फइ ला? फइ मखुत मखु ला? अथे धायेबलय् आः मोह हे मदय्‌काः च्वने फइ मखु, द्वेष लोभ मदय्‌काः च्वने फइ मखु, उपिनिगु शरणय् वनाः झीपिं जीवितमान जुयाच्वने धइगु खःसा, म्वानाच्वने धइगु खःसा, झीपिं नं सुयां मयःपिं थें जुइकाः च्वनेमाली का। अय्‌जुयाः झीपिं लाकें द्यःयागु शरणय् वनेगु मखु का। द्यःयागु शरणय् वन धायेवं छःपिं लाकें अथे हे लोभ, द्वेष, मोह दुम्ह हे जुयाच्वनी। आः यः ला छःपिन्त? मयः मखु ला? आः थ्व संसारय् अय्‌सा लोभ, द्वेष, मोह मरुम्ह सु दु ले? जिमित ला लोभ मरुपिं यः, द्वेष मरुपिं यः, मोह मरुपिं यः। जि नं लोभ, द्वेष, मोह मदय्‌काः सकस्यां यय्‌काः च्वनेमाः धइगु खःसा सुयागु शरणय् वंसा लोभ, द्वेष, मोह मदइ, सुयागु लँपु छ्यःसा लोभ, द्वेष मदइ धकाः धायेबलय् भगवान शास्ता, भगवान बुद्ध धकाः धाइम्ह वीतराग, वीतद्वेष, वीतमोह धाःगु हे वसपोल तथागत भगवान शास्तायाके लोभ, द्वेष, मोह रूपी क्लेश धइगु भ्याभचा हे मदये धुंकल का। वासना तक हे मदये धुंकल धाःगु का। आः लोभ, द्वेष, मोह मरुम्ह भगवान शास्ता लोभ, द्वेष, मोह दुपिं द्यःतय्‌त नापं तयाः झीसं दाँजय् यानाः पाय्‌छि जुइ ला? का जुइ ला धयाबिज्याहुँसा? जुइ मखु, गन जुइ धकाः। आः झीसं नकतिनि हे धाये धुंकल नि, लोभ, द्वेष, मोह मरुपिं सकस्यां यः, लोभ, द्वेष दुपिं सकस्यां मयः। गुलि पात, आकाश जमिन मपाः ला? अय्‌जूगुलिं भगवान बुद्ध धकाः धाइम्ह लोभ, द्वेष, मोह रूपी क्लेशं वासना सहित अलग जुयाः बिज्याये धुंकूम्ह जूगु कारणं यानाः द्यःत थें तुं हे लोभ, द्वेष, मोह दुम्ह मदये धुंकूगु जूगुलिं भगवान बुद्धयात झीसं द्यः धकाः भाःपी मज्यू। द्यः धकाः छःपिन्सं पुजा याये नं मज्यू। झीथाय् प्यथाय् प्यथाय् द्यःथाय् पुजा याः वये व भगवान बुद्धया बुद्ध पुजा याः वये व छपिसं मपाः ला? यक्व हे पाः नि। छपिसं स्वां छाइ, धूप छाइ, मत छाइ, जाकि छाइ, फलफुल छाइ, मेथाय् द्यःथाय् छाये व भगवानत छाये व मपाः ला छपिसं? गथे यानाः छायेमाः, गुलि आदर गौरव तयाः छायेमाः हला। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं छुं नं विधि विधानत यायेबलय्, व्यवहार यायेबलय्, शिक्षा कायेबलय् भगवानयात द्यः भाःपियाः झीसं लाके याये मखु। वसपोलयात बुद्ध धकाः धाये धुंकाः द्यः धकाः धाये म्वाः। थुइका बिज्याहुँ नि थौंयागु खँ का। ए, भगवान भन्ते ला थौं भगवानत द्यः मखु धाल ल्या धकाः छेँय् थः जहान नाप खँ ल्हाः। ए बुरा, थौं अथे धाल ल्या भन्ते धकाः। मिजं बिचु, ए बुरी, थौं चाहिँ भन्ते ला भगवानत द्यः मखु धाल ल्या धकाः खँ ल्हाः। छाय् धकाः न्यनी। छाय् धकाः धाःबलय् भगवान धइम्ह ला लोभ द्वेष मोह मदये धुंकूम्ह धाः। वासना हे मदये धुंकूम्ह धाः। द्यःतय्‌के ला दुःख नि ला। द्यःतय्‌सं गुबलें छपिन्त हे ज्वनी हं। छुं छकूचा पुजा मिले मजुल छपिन्त द्यवं छु जुइ, थातुमत हे याइ। मयाः ला? अले ब्वाँय् ब्वाँय् जुयाः गन गन बौ ब्यू वनाच्वने मालीगु, गन गन छु छु ब्यू वनाच्वने मालीगु नि खला द्यःतय्‌सं रे। मखु ला? खः ला कि मखु? छपिन्सं न्यन ला भगवान बुद्धं सुइत ज्वन का, भगवान बुद्धं बौ ब्यू वनेमाल धकाः सुनां धाःगु न्यन ला? ज्वनी हे मखु, थी हे मखु, क्रबिनु धइगु, स्यंकेगु धइगु मतिइ हे वइ मखुम्ह भगवान शास्ता। छाय्? लोभ नं मदये धुंकल, द्वेष नं मदये धुंकल, मोह नं मदये धुंकल। वसपोल परिशुद्ध जुया बिज्याये धुंकल। अय्‌जुयाः वसपोलयात अरहं धाइ। छु धाइ? अरहं। झीसं बुद्ध गुण लुमंकेबलय् हानं अरहं सम्मा सम्बुद्धो धकाः पहिलो गुणय् छु? अरहं धाःगु का। आः व पालि भाषा छपिसं मथुइफु का। अरहं धइगु शब्द अरिहन्त धइगु शब्दं वयाच्वंगु शब्द हला। आः अरि धइगु छु लय् धाःबलय् शत्रु व खिति धइगु अर्थ लगे जूगु का। हन्त धइगु वइत छु याये धुंकूगु, मदय्‌का छ्वये धुंकूगु धाःगु का, नष्ट याये धुंकूम्ह धाःगु। अय्‌जुयाः शत्रुयात नष्ट याना छ्वये धुंकूम्ह, भ्याभचा हे बाकी मतसे नष्ट याना छ्वये धुंकूम्ह, खितियात तुइका बिज्याये धुंकूम्ह। आः व शत्रु, व खिति धइगु सु? स्यू ला छपिसं? व शत्रु सु? व श्यामबहादुर चा, व रामबहादुर चा धकाः छपिसं शत्रु धाःबलय् पिनपिनि पिनपिनि च्वंपिं मतिइ तइ। वास्तवय् झीगु शत्रु धइम्ह सु? लोभ, द्वेष, मोह रूपी खितियात हे शत्रु धकाः झीसं भाःपीमाः। व गन दइ? गन दइ? झीगु हे नुगलय् दइगु। अय्‌जुयाः शत्रु पिने माः जुइ म्वाः। छपिनि दुने हे दु। व दुने च्वंम्ह शत्रुयात त्याकल ला, पिने च्वंपिं शत्रु धइपिं ला त्याके हे माली मखु, मित्र जू वये धुंकीगु। छपिं चाहिँ शत्रुतय्‌त मित्र यायेगु सूत्र छपिं स्वये। अय्‌जुयाः भगवान बुद्ध धकाः धइम्ह हरेक क्षेत्रं हे परिशुद्ध जुया बिज्याये धुंकूम्ह, गुणं नं जाःम्ह, ज्ञानं नं जाःम्ह, ध्यानं नं जाःम्ह, रूपं नं जाःम्ह, धनं नं जाःम्ह, मनं नं जाःम्ह, तनं नं जाःम्ह वसपोलति थ्व लोकय् तन, मन, धन, गुण, ज्ञान, ध्यानं त्रिलोकय् सुं नं अज्याःपिं व्यक्ति मरु, भगवान बुद्धलिसे दाँज्या याये बहः जू। अय्‌जुयाः वसपोलयात अतुलनीय, अद्वितीय वसपोल थें जाःम्ह थ्व त्रिलोकय् निम्ह हे दइ मखु। वसपोल छम्ह हे छम्ह। सुइलिसे तुलना याये बहः मजू वसपोलत। अज्याःम्ह भगवान शास्तायात छपिन्सं द्यः धकाः धाल धाःसा ला, मेपिं फलानापिं द्यःतय् नाप तुलना याःगु जुल मखु ला? व नं द्यः, व नं द्यः। अय्‌जुयाः आः सीका तया बिज्याहुँ, भगवान बुद्ध एक नम्बरय् द्यः मखु, वसपोल सम्यक सम्बुद्ध खः। द्यः व ब्रह्मपिन्सं हे आदर गौरव सत्कार तयाः पुजा सत्कार याये बहः जूम्ह द्यःतय् नं द्यः। एक नम्बर ला। आः छलपोल छिकपिन्त कने मास्ति वः, मेगु झीसं भगवान बुद्धयात म्हसीकेगु कथं छु झीसं लाखे छगू दृष्टि झीसं तयातःगु दु लय् धाःबलय् झीत धाइगु का, फलानाम्ह भगवान बुद्ध धकाः धाइम्ह फलानाम्ह द्यःया अवतार काः वःम्ह धकाः छःपिन्त नं कनातः जुइ नि। ए, मेम्ह द्यः नं व नं व हे खः। व भगवान बुद्ध धकाः धाइम्ह ला फलानाम्हय्सिया अवतार काः वःम्ह धकाः छःपिन्त नं कनातल जुइमाः। अले व द्यः नं थ्व भगवान द्यः नं व हे व हे खः, छुं नं मपाः धकाः झीत धयादी। छु धकाः मपाः? ह्याउँ व वाउँ मपाः ला? तुयु व हाकु मपाः ला? हो, व थें हे पाः का मेपिं द्यः व भगवान शास्ता धाइ। गुलि पाः, गुलि पाः का, झीत ला खँ भ्रमय् तयातःगु। आः झीत ला छु धकाः तयातल? ए, फलानाम्हय्सिया पति गुलि नौ अवतार धकाः धाल धाः थें च्वं। आः व पत्याः यायेगु ला ज्ञान मरुपिन्त ला खँ पत्याः याकेगु जक खः। तर वास्तवय् भगवान बुद्ध धकाः धइपिं सुयां हे अवतार जुइ मखु का। सुनानं भगवान बुद्ध धकाः धइम्ह फलानाम्ह द्यःया अवतार ला खः नि धकाः धाल धायेवं थ्व बाखं मन्यंक छःपिन्सं चाहिँ पत्याः मजू थें ताइ मखु नि सा। अवतार धकाः धइगु सुं नं छम्हय्सिया अंश वःगु का। अंश काः वःगु जक, वयो चाहिँ अंश थन क्वहां वइगु जक खः अवतार धकाः धइगु। आः भगवान बुद्ध धकाः धइम्ह सुया अंश क्वहां वःगु खः ला? झीसं स्यू नि, वसपोल थ्व लोकय् बुद्ध जुया बिज्याये निंतिं 4 असंख्य 1 लाख कल्प तक वसपोलं दान पारमिता नसे कयाः उपेक्षा पारमिता 10 गू पारमिता पूवंका बिज्याःगु मखु ला? छपिसं स्यू ला? आः दान पारमिता नसें 10 गू पारमिता पूवंकल धायेबलय् अके उपपारमिता व परमत्थ पारमिता धकाः धायेबलय् ला 30 गू पारमिता पूवंका बिज्याःगु वसपोलं। उलि पारमिता पूवंका बिज्याःबलय् वसपोलं गुलि त्याग, तपस्या, बलिदान याना बिज्यात। छपिन्सं यायेगु ला छु, व न्यँ जक न्यनेबलय् झीगु चिमिसं हे ब्वब्वल नं। वसपोलं आः मेगु खँ त्वःता बिज्याःगु छपिन्सं दान जक याःगु क्षेत्रयो हे जक खँ ल्हायेगु खःसां नं वसपोलं छपिन्सं स्यू स्यू, वेस्सन्तर जातक न्यने धुंकल जुइ, झीगु बाचा बाचा। काय्‌यात, म्ह्याय्‌यात, कलाःयात उलिमछि राज्य त्याग यानाः धन सम्पत्ति ला मवल थें वला वः। छपिसं पुला वः। न्यने जक मात्रं हे झी ला थन चाहिँ नुगः हे चाहिँ हि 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 च्वना वयो। धात्थें बांलाक स्वलेगु खः। आः थ्व दानयो खँ झीसं सन्दर्भय् धायेबलय् झी नमो बुद्ध छःपिं बिज्याः ला मज्याः ला वने धुंकूपिं दइ। अन ला वसपोलं छु याः, धुचातय्‌त थःयो लाया ध्यना ध्यान। धुचात हे न्ह्यःने थ्याक्क का, जितः न। छिमि ला तसकं नये मास्ति वल जि। जि छम्ह सिनाः छ धुचा नाप मस्त न्याम्ह न्याम्ह मछि दु मखु ला? इमि नं म्वाइगु खःसा जि छम्ह सिनामि। का न धकाः न्ह्यःने चाहिँ ग्वातुला ब्यूबलय् धुचं नये हे मफु। नये मास्ति वयाः उलि तक बल मदये धुंकूगु जूगु जुयाः आः छु याये? उइत ला चाहिँ नके हे माःगु दु। थःम्हं हे ला ध्यना ध्यना म्हुतुइ म्हुतुइ तयाः नकूगु का। पुला छपिन्सं छकः बांलाक बिचाः याना बिज्याहुँसा व न्यने जक मात्रं हे झीगु चिमिसं हे ब्वब्वल वः का। धुँइत थःम्हं थःयो ला ध्यना ध्यना नकाच्वंगु का। आः गुलि हि वल जुइ, गुलि स्यात जुइ, थःयो ला ध्यना धुँइत नकाच्वने माः। झीगु हे नेपालय् खः व ला। अज्याःगु तालं थःयो पति चाहिँ प्राण तक अर्पण यानाः ला खँ प्राणी मात्रपिन्त समान भाव ब्यू। वसपोलत व धुँ व मनू धइगु फरक मरु, प्राणीपिं दक्व हे समान का वसपोलया। झीत ला खँ अथे जुइ मखु नि। झीसं ला खँ थः काय् म्ह्याय्‌पिन्त गुलि माया याये फु, मेपिन्त उलि याये फु ला छपिन्सं? हां? फइ मखु। फु धकाः धाःसां भन्ते पत्याः हे जुइ। फइ हे मखु खँयात छपिन्सं फु धयां पत्याः याइ ला? झीसं मफु नि। झी थःथितित गुलि चाहिँ झीसं ला खँ दया माया तये फु, त्याग याये फु, कर्पिं थःथितिपिन्त याये फु ला छपिन्सं? फइ मखु नि। आः थन बिहारय् छलपोल छिकपिनि गुलि श्रद्धा भाव दयाच्वनी, गुबलें गुबलें मेगु बिहारय् ला बरयाच्वनी हँ। धासेंलि झी चाहिँ छु धकाः धाःसा झीगु, जिगु धइगु दयाच्वनी हँ। झीके ला खँ अझ नं अज्याःगु समान भाव झीके मदयाच्वनी हँ। मखु ला, थः काय् म्ह्याय्‌पिन्त गुलि दया माया तये फु, मेपिन्त तये मफयाच्वने फु का। तर थः काय् म्ह्याय्‌पिन्त ला तइ का हानं झीसं दया माया। तर भगवान शास्ताया नुगः धकाः धइगु गज्याःगु ले धाःबलय् सकलें हे समान। ब्याहा हे पाइ मखु छपिं सबले। वसपोलया राहुल कुमार दु खला, वसपोलया राहुल कुमार थः काय्। वसपोलं थः राहुल कुमारयात गुलि मैत्री तयागु खः, गुलि करुणा तयागु खः, उलि हे वसपोलत स्याये धकाः वःम्ह देवदत्तयात नं उलि हे मैत्री, उलि हे करुणा तयागु का। फु ला छपिन्सं? भते जि थःम्हं हे ला फइ ला मफइ थन चाहिँ चेक यानाः स्वये मानि। उकिं याये फु धयागु चिज चाहिँ नुगः। अय्‌जुयाः ला तथागत हृदय धकाः धयागुयात झीसं गपाय्‌चर शुद्धगु हृदय व गपाय् फाः धकाः झीसं ला अन्दाज याये फइ मखु। गथे आकाश गपाय्‌गु धाये फु ला छपिन्सं? फइ ला? नापय् यानाः नापय् याये फु ला? ओहो, तथागतया हृदय आकाशसकं नं तफाः। तथागत हृदय धयागु भगवान बुद्धया नुगः धाःगु। अय्‌जुयाः थपाय्‌चि रगःचाम्ह कीचयात नं उलि हे मैत्री, उलि हे करुणा। गथे याकः काय्‌यात मांबौनं ला दया माया तइ, करुणा तइ, मैत्री तइ, वथें तुं भगवान शास्ताया निंतिं थ्व संसारय् च्वंपिं सकल प्राणी मात्र हे याकः काय् थें। उलि तये फु ला? झीसं फइ थें च्वं ला? अले अज्याःम्ह तथागत भगवान शास्तायात छपिन्सं ला द्यः धकाः भाः बीबलय् पाय्‌छि जूवनी ला? जुइ ला? जुइ मखुत। आः अज्याःम्ह तथागत भगवान शास्तायात छपिन्सं ला सुं द्यःयागु अवतार धाःसा द्यः ला मखये धुंकल, द्यःया अवतार जुइ ला भगवान शास्ता? जुइ मखुत। छपिन्त अथे स्यना तःसा थौंनिसें व स्यनादिसँ, व कट यानादिसँ। ए, भगवान शास्ता ला छुं अवतार मखु। वसपोल ला चार असंख्य 1 लाख कल्प तक पारमिता गुणधर्म पूवंकाः पुण्य संस्कार दय्‌काः वसपोलयागु चाहिँ पञ्चमहापरित्याग यानाः वसपोल थःथम्हं हे बुद्ध जुयाः बिज्याःगु खः। सुयागु ज्ञान कयाः, सुयागु लँय् पलाय् थिनाः, सुयागु शिक्षा कयाः वसपोल बुद्ध जुयाः बिज्याःगु मखु। वसपोल थःथम्हं हे परिश्रम यानाः, मेहनत यानाः, कुतः यानाः, त्याग तपस्या यानाः, पुण्य संस्कार दय्‌काः पारमिता गुणधर्मया बलं वसपोल चाहिँ बुद्ध गया बोधिवृक्ष क्वय् बुद्ध जुयाः बिज्याःगु खः। सुयागु कृपां वसपोल बुद्ध जुयाः बिज्याःगु मखु। अय्‌जुयाः वसपोलयात सुयागु अवतार धाल धकाः धयागु खःसा, व थें जाःगु झुठ मखु खँ थ्व संसारय् मेगु दइ मखु। छपिन्त अवतार धकाः भाःपियाच्वंसा थौंनिसें ला भाःपियागु त्वःतादिसँ। पत्याः मजूसा छपिनि चाहिँ किताब पल्टा यानाः स्वयादिसँ, जातक बाखंसक स्वयाबिज्याहुँ, छपिं सीबी जातक स्वयाबिज्याहुँ, मिखा लिकनाः दान याः। छगू मिखा काःम्हस्यां निगू हे मिखा दान याः। आहा, दान यायेगु अवसर वल जितः। हे ब्राह्मण, छं छगू मिखा दकले दान काः वल, का छन्त जिं निगू मिखा दान यायेगु जुल धकाः। व ब्राह्मणत मिखा दान काः, जिं छु छु धन सम्पत्ति ला बिलि बिलि हे दान यात, धन सम्पत्ति जक दान यानाः ला सन्तुष्ट मजुयाः सुं वयाः जिगु शरीरया अंग प्रत्यंग हे दान काः वःसां बी। आः झी थःगु धन सम्पत्ति दान बीत ला गुलि थाकु झी। भचा भचा ला बी फइ, भचा अप्वः जुल धाःसा ला नुगः पिसि च्वना वये धुंकी। उयां अप्वः बी माल धाःसा ला का म्हाल आः थन वये मजिल, थन दान जक काइ थाय् थें जुल धकाः झी बी मवये फु। तर बोधिसत्व जुया बिज्याःबलय् भगवान शास्तां सुनां सुनां गुलि गुलि धाल, मनं लुधं फुधं जुइक हे दान ब्यु धकाः ला चाहिँ दान बियाछ्वः। का गुलिसिया गुलि गुलि कुबिया कुबिया वने फु उलि उलि। उलि नं सन्तोष मजुयाः अंग प्रत्यंग काः वःसा, ल्हाःसा ल्हाः, तुतिसा तुति, छ्यंसा छ्यं हे चानाबी। मिखासा मिखा छु छु माः। छं वल ब्राह्मण, ब्राह्मण वयाः का सीबी जुजुत धाल, छपिनिगु चर्चा परिचर्चा यश कीर्ति खनाः जि नं छुं छपिंके फ्वने धकाः वया। छपिन्सं जितः बी ला धाःबलय् जिं ला सुइत छु छु माः व हे व हे बी धकाः जिं ला अधिष्ठान याना तया। हे ब्राह्मण, छन्त छु माल व हे फ्वँ। जि ला मिखा कां। जितः ला थ्व संसारय् मिखा दःसा संसार स्वये दु। महाराज, जितः मिखा माल। जितः छगू मिखा बिया बिज्याहुँ धाःबलय् ला ओहो हो हो, गुलि जक खुसि का। का, थज्याःगु दान याये दइगु अवसर लिपा वइ ला मवइ ला? हे ब्राह्मण, छं निक्वः मिखां मखंगु जूगु जुयाः छं छगः मिखा फ्वन, छन्त जिं निगः हे मिखा बी। का धकाः लाकें शिबि जुजुं लाकें थःगु मिखा लिकनाः दान याः। अज्याःगु दान यानाः बुद्धत्व ज्ञान लाभ यानाया निंतिं पारमिता पूवंका बिज्याःम्ह भगवान शास्तायात सुं द्यःया चाहिँ अवतार धकाः धायेबलय् झीगु नुगः मस्याः ला? नुगः स्याइ नि, मखु खँ ला स्यू ला? अय्‌जुयाः भगवान बुद्ध धकाः धाइम्ह सुयां अवतार मखु, वसपोल थःगु हे पारमिता गुणधर्मया बलं स्वयं थःथम्हं हे सत्य धर्मयात लुइका बिज्यानाः बुद्धत्व लाभ याना बिज्याःगु, बोधि ज्ञान प्राप्त याना बिज्याःम्ह वसपोल सुयां अवतार मखु धकाः धयागु नं प्रष्ट थुइका बिज्याहुँ। थ्व बुद्ध जयन्ती थथे थथे खँ थुइके मफुत धायेवं भचा स्वाद मवःया, केँ चिस्वाः मवः थें। साक्क सिक्क दय्‌कूसां चिछकः तये ल्वःमन ला खतम धाःथें तुं। दक्व दिक्व सःसां नं भगवान बुद्ध द्यः, भगवान बुद्ध सुयां अवतार धकाः थुइकाच्वन ला चिस्वाः मवः थें मजुल ला? ला? अय्‌जुयाः छलपोल छिकपिन्त थौं थ्व छता नं कने मास्ति वयाः थौं कं वयागु। आः थ्व बुद्ध जयन्ती गन गन बाखं कं वनीगु, भन्ते ला थ्व जक हे कना जुइ। थ्व चिरे यायेमाःगु थ्व चाहिँ, थ्व मखुगु दृष्टि थ्व, थ्व झुठयात झीसं लाकें प्रमाणित यानाः क्यनेमाःगु दु। ला, अले मेगु छता नं धाइ दु का भगवान शास्तायात, भगवान बुद्ध धकाः धाइम्ह सुयां दूत खः धकाः धाइ दु का। दूत धाइम्ह स्यू खला? सुनां छ्वयाहःम्ह धायेबलय्, व छ्वयाहःम्ह धायेबलय् वइत छ्वयाहःम्हय्‌सित छु धाइ? मालिक धाइ जुल। आः भगवान बुद्धया नं चाहिँ दूत धाल धाःसा भगवान बुद्धया सुं मालिक दयेमाल नि। अले जक दूत जुइ का। का संसार त्रिलोकय् सुइलिसे दाँजय् याये मफुम्ह, मखु ला, थःथः हे मालिक जुइम्ह, झीत नं थःथः हे मालिक जुइगु स्यनीम्ह व्यक्ति नं सुयां दूत जुइ ला? का छपिन्त पत्याः जू ला? अत्ता हि अत्तनो नाथो धकाः लाकें थःया मालिक थः हे खः धकाः लाकें झीत शिक्षा बिया बिज्याइम्ह। वसपोल नं थःया मालिक थः हे, वसपोलया सुं मेपिं मालिक मरु संसारय्। अय्‌जुयाः वसपोलयात थ्व संसारय् थथे सकसितं नं हित सुख याये निंतिं, मंगल याये निंतिं सुनां छ्वयाहःगु खः ला लय् धाःसा सुनां हे छ्वयाहःगु मखु। थःम्हं हे दीपंकर बुद्धया पालय्, स्यू मखु ला छपिन्सं? दीपंकर बुद्धया पालय् वसपोल सुमेध ऋषि धकाः जन्म कयाच्वन बिज्याःगु। उगु इलय् दीपंकर तथागत भगवान शास्ताया यश कीर्ति खनाः वसपोलं लाकें लोकया उद्धार यानाच्वंगु व महानगु ज्यायात लुमंकाः, ओहो, दीपंकर तथागतं ला थ्व त्रिलोकया हे उद्धार याना बिज्याये फु खनीसा बुद्ध जुल धायेवं। मनूतय्‌त जक उपकार याइगु मखु खनी बुद्ध जुल धायेवं। द्यःतय्‌त नं उपकार याइगु, ब्रह्मतय्‌त नं उपकार याइगु, सकल प्राणी मात्रपिन्त नं उपकार याइगु बुद्धपिन्सं धयागु। अले सुमेध ऋषि जुयाच्वंम्ह वसपोलया छु मतिइ वल धाःसा, जि नं थथे हे बुद्ध जुयाः जि नं त्रिलोकया हे उद्धार याये धकाः सुमेध ऋषिं दीपंकर तथागतया सामुन्ने वसपोलं लाकें बुद्धत्व प्रार्थना याना बिज्याःगु खः नि सा। मखु ला? दीपंकर तथागतं नं सुमेध ऋषियागु चाहिँ थःगु ज्ञान दृष्टिं स्वया बिज्याःबलय् थ्व धात्थें बुद्ध जुइ बहःजूम्ह खः, थुइके क्षमता दु का। भद्रकल्पय् गौतम नां जाय्‌काः भद्रकल्पय् न्याम्हम्ह बुद्ध मध्ये प्यम्हम्ह बुद्ध छ जुइ जुल धकाः तथागत भगवान शास्तां, दीपंकर तथागत भगवान शास्तां लाकें भविष्य याना बिज्याःगु खः नि सा। अनंनिसें पारमिता गुणधर्म पूवंका बिज्याःम्ह, अनंनिसें बुद्धंकुर धाइगु वइत। बुद्धया अंकुर थन नुगलय् जाय्‌का बिज्याःम्ह मनू वसपोलयात सुनां छ्वयाहःगु जुइ ला थ्व संसारय्? थःम्हं हे नुगलं चाय्‌काः बुद्ध जुयाः जि थ्व त्रिलोकयागु उद्धार याये धकाः सुमेध ऋषिया पालंनिसें वसपोलं बुद्धंकुर, बुद्धया अंकुर वसपोलं थःगु नुगलय् पिना बिज्याःगु का। चार असंख्य 1 लाख कल्प लिपा वसपोललाके नेपाःया लुम्बिनी बगैँचाय् वैशाख पूर्णिमा शुक्रबारया दिं वसपोल जन्म जुयादीगु। अले वसपोलत दूत धाये ल्वः ला? अझ अथे यानाः वःम्ह व्यक्तियात ला दूत का। गपाय्‌चर मखु खला व। स्वये मखु खँ का। अय्‌जुयाः झीपिं भ्रमय् लगे जुइमाः। सुनानं फलानाम्हसिया दूत, ढिस्काम्हसिया दूत धकाः धाल धायेवं पत्याः यानाच्वने मते। खः हे मखु चिज छाय् पत्याः याये? खः हे मखु चिज छाय् पत्याः याये? मखु खँ पत्याः यानाः खः न झीपिं थौं थ्व संसारय् थथे चाःहिला च्वनेमाल, चाःहिला च्वनेमाल। मिथ्या दृष्टि लानाः थौं थुलिमछि चाःहिला च्वनेमाः वया मखु खँयात पत्याः यानाः झीपिं थौं थथे चाःहिला च्वनेमाल। खः खँयात पत्याः यायेमाल का। अय्‌जुयाः भगवान बुद्ध धकाः धाइम्ह सुयां दूत मखु, थःगु हे मनं बुद्धं कुर जाय्‌काः चार असंख्य 1 लाख कल्प तक थ्व लोकय् चाचाः हिला, चाचाः हिला, पारमिता गुण पूवंकाः थः स्वयं हे बुद्ध जुयाः बिज्याःम्ह जूगु जुयाः वसपोल सुयां दूत जुयाः बिज्याःगु मखु धकाः लाकें छपिसं थुइका बिज्याःगु। बांलाक थुइका बिज्याहुँ नि, थ्व बुद्ध जयन्ती धयागु खँ त कनेमाः। वसपोल भन्तें नं भ्वय् कना बिज्याइ, छपिन्त गुलि कने धुंकल चाहिँ ताल मताल जक मस्यू, न्ह्यागुसां कने चाहिँ कने धुंकल चाहिँ। गुलय् गुलय् मताये यः तसकं कंसां। ध्यान छकः लानाच्वन ला ताइ ला? न्ह्यः वय्‌काच्वन ला ताइ ला? ताइ मखु नि। आः ला सकसियां ध्यान दु मखु ला? ध्यान छकः लानाच्वनी। छेँ जाथु वने मानि, छेँ प्यथु वने मानि, थुइ। अले वसपोललाखे चाहिँ थुकिसिमं लाखे द्यः मखु, वसपोल बुद्ध हे खः। वसपोललाखे अवतार मखु, थःगु पारमिता गुणं लाखे थः हे सम्यक सम्बुद्ध खः, वसपोल सुयां दूत मखु। वसपोललाखे थःगु हे पारमिता थ्व लोकय् उद्धार यायेत बिज्याःम्ह वसपोल भगवान खः। त वसपोल भगवान बुद्धयागु, बुद्धयात म्हसीकाः वसपोल भगवान बुद्धया शिक्षायात झीसं म्हसीके माल का। दोस्रो नम्बर। अय्‌सा अज्याःम्ह भगवान सासां झीत कनातःगु शिक्षा छु? भगवानया शरणय् वये धकाः बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, गुकथं धायेनु छपिसं? हाकु स्व तुइ सुंके धाये धुन, नुगः चाहिँ हाकु हाकु नु तुइ सुंके काया हो। गुलि शरणय् वन, गुलि शरणय् वन। त छपिन्सं लगे बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि धकाः त्रिरत्नया शरणय् वनीगु अवस्थाय् छपिन्सं लगे त्रिरत्नया शिक्षा झीत छु खः धकाः बांलाक थुइकेमाः। छपिन्सं आः शिक्षा ला छपिन्सं खँ ल्हायेगु खःसा वसपोलं कना बियातःगु शिक्षायात मुंकातःगु त्रिपिटक धाइ। छु पिटक धाइ? त्रिपिटक धाइ। नां कया बिज्याहुँ तसकं। झीसं ला झी धर्मया किताबया नां तक हे ल्वःमनाच्वन ला लाखे इज्जत मवं ला? ए, छिमि धर्मया किताबया नां छु? हँ? छिमि ग्रन्थया नां छु धाल ला? न्हूगु हे माल ला, बर्बाद जुल मखु। त्रिपिटक धायेमाः। त्रिपिटक धकाः धइगुलिं चाहिँ 84,000 धर्मस्कन्ध वसपोलं कना बियातःगु। गुलि हजार? 84,000। ला, व स्वंगू पिटकयात चाहिँ सूत्र पिटक, विनय पिटक, अभिधर्म पिटक धकाः स्वंगू पिटकय् ब्वथलातःगु दु। व नं सीका तया बिज्याहुँ। सूत्र पिटक, विनय पिटक, अभिधर्म पिटक धकाः। सूत्र पिटकय् 21,000, विनय पिटकय् 21,000, अभिधर्म पिटकय् 42,000 धर्मस्कन्ध दुथ्याकातःगु दु। सीका तया बिज्याहुँ, लुमंका तयेमाः, कर्पिन्त छाति फर्के यानाः धायेमाल नि। उलिमछि 84,000 धर्मस्कन्ध मध्ये छपिनिगु जीवन सुथं लाकेया निंतिं, छपिनिगु थ्व मनुष्य जीवन सार याये निंतिं छगू जक धर्म छपिन्सं पालन याःसां गाः, दक्वं म्वाः। छगू, छगू। का स्वसा? अय्‌जुया छपिन्त जिं लाखे वसपोलयागु शिक्षा व्यावहारिक रूपं छत्वाःचा कनी का। आः छपिन्त लाखे परमार्थ रूपं कने लाये ला चतुरार्य सत्य कने माल। थन कनाच्वने लाये टाइम दइ मखु। अथेसां जिं चिसकं जक धाये का। तसकं धाल ला हानं ताःहाकः जुइ। चिसकं धयो चिका धयो। चतुरार्य सत्य धयो वसपोलया मूल शिक्षा धयो छु ले धकाः धाःबलय् थ्व जीवनय् छपिन्सं न्ह्याक्व हे सुख सुख धाःसां धात्थें सुख दु ला छपिन्त? दु ला? थन का, का धात्थें सुख हे खः धाये फुइ सुं हे दइ मखु। छाय्? वास्तवय् धायेगु खःसा झी जन्म हे झीगु दुःख जुइ धुंकल। छपिं जन्म सुख जूगु जुल न्हिला हे वइ। छपिं जन्म जूबलय् न्हिला वइगु ख्वया वइगु? हां? ख्वया वइगु मखु ला? सुख जूगु जुल न्हिला वये माःगु। धायेबलय् जन्म हे दुःख जुइ धुंकल झीगु। त भगवान शास्तां झीत स्यनातःगु छु ले? थ्व जन्म ला दुःख जुइ हे जुल। मखु ला? सीबलय् सां ला न्हिला सिलावने माल। म्वाः ला? सीबलय् नं ख्वया हे सिनावनी ला छपिं? हां? त भगवान शास्तां झीत लाकें जन्म जूगु धइगु दुःख खःसा मृत्युयात झीसं सुखमय यानावने फु का थ्व संसारय्। यदि छपिन्सं लाकें निर्वाण प्राप्त यात ले छपिनिगु मृत्यु अन्तिम जुइका व हानं जन्म काइ मखुगु मृत्यु धइगु सुखद मृत्यु हे खः। आः झीपिं लाकें जन्म जूबलय् ख्वया वये धुन, आः सिनावनेबलय् सां न्हिला वने माः पासा पासा। गुलिं गुलिं सिनावनेबलय् ला ख्वये नं मफु, न्हिले नं मफु जुयाः सिनावनीपिं गुलि दु नि। खँ हे खः नि छपिन्सं। मखु ला? अथे जुयाः सिनावने न्ह्याः ला? माः नि झीत। अय्‌जुयाः छपिन्त लाकें भगवान बुद्धयागु शिक्षा छपिन्त कन्टिन्यू। जीवन धइगु हे दुःख धइगु शिक्षा दुःख वसपोलयागु। अले छाय् दुःख धाःगु ला धाःबलय् थ्व जन्म जुल धायेवं बुरा जुइ। जुइ ला कि मजुइ? न्ह्याबलें ल्याय्म्ह जुयाच्वनीपिं थ्व दु ला? न्हाचः व आःया भन्ते बुरा जुइ धुंकल, आः छपिं खल्ला नयाच्वनी। न्हाचः च्वनाम्ह व आः च्वनाम्ह हे बुरा जुल, पाना वन, हिला वन धुंकल, आः छपिं नं अथे हे जुइ धुंकल। धायेबलय् थ्व हिला पाना वंगु स्वभाव झीत यः ला मयः? आः छपिं चाहिँ थन न्हकुइसं तुइया वइ वा मसिन हाया वइ, न्हय्‌पं स्वयेबलय् थारा थारा न्वइ, ओहो, जि ला बुरा जुल, यो मयः का, हाकु कलर तःजुइ, गुलि तक तये हो, गुलि तक तये हो, गुलि त्वःप्यू छपिन्सं। थ्व शरीर चाहिँ हेगे तनावनी, जीर्ण जुयावनी, बांबांलाः लं पुनाः गुलि त्वःप्यू छपिन्सं। दुने हे भ्वाथः ज्याथः जुइ धुंकाः गुलि त्वःप्यू छपिन्सं। सत्ययात धइगु न्ह्याक्व हे त्वःपूसां नं त्वःफी मखु। आः बुरा जुयावंगु चिज झीत यः ला मयः? अले मयःगु चिज दुःख ला कि सुख? दुःख हे खः मखु ला? अले बुरा जक जुइ ला? गज्याः गज्याः रोगं कयाः थन हे झी उपासकपिं गज्याः गज्याः रोग ज्वनाजूपिं दु जुइ। गुलिसिं गुलिसिं ला भन्तेपिन्त वन्दना यायेबलय् सुखी जुइमा धाःसा, जितः सुखी जुइमा मखु रे भन्ते, निरोगी जुइमा धा धकाः धाइपिं ला दु। छाय् धाःसा जितः भिचुक रोग, व रोग, थ्व रोग, थ्व रोग मन्त ला जितः सुख दइ धकाः भाःपिया जुइका जितः निरोगी जुइमा धयाबिज्याहुँ भन्ते, निरोगी जुइमा धयाबिज्याहुँ धाइ। आः थ्व रोग झीत दुहां वइ धइगु यः ला छपिन्त? मयः। मयःगु चिज सुख ला कि दुःख? दुःख हे खः मखु ला? आः उलि जक खः ला धाःबलय् लिपा ला छु जुइ तिनि? छपिं सिनावनी तिनि। आः थन हे च्वनाच्वंपिं गुलि मनूतय्‌गु छ्यं दक्व हे च्याकी, आः न्येर दतले व थन सुं हे दइ मखु थन च्वंपिं। मेपिं झी चाहिँ सन्ततितय्‌त थन बिहारय् हये मफुत ला व ला न्येर दतले व थ्व बिहारय् ला खालि हे जुइ, झीगु छ्यं दक्व च्याका जुइ। मेपिं हये माल मखु ला हे, पुसा हुलावनेमाः धाःगु मखु। छाय् सी मानि तुं झीपिं। त सी धइगु छपिन्त ला यः ला कि मयः? हां? सी यः धाइपिं दु ला कि छु? हानं न्ववाये मना म्वाः। सी धइगु नं तसकं हे भयंकर नि व। झीत सी धइगु नां जक काःले ग्यासे ग्यासे व। खः ला कि मखु? अज्याःगु मयःगु चिज आः व सी माःगु नं दुःख ला कि सुख? दुःख हे जुल। हो, जीवन झीसं हनेकथं हे थ्व दुःखत चाहिँ सरर लिना वइ। छपिन्सं न्ह्याक्व धन दःसां, बल दःसां, रूप दःसां, पद दःसां, प्रतिष्ठा दःसां वइत रोके याना रोके याये फु ला? रोके याये मफु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं छु धयादिल? दुःख सत्य, थ्व हे सत्य खः नि। छु घमण्ड यायेगु, छु अभिमान यायेगु, छन्हु बुरा हे जुइ, छन्हु जीर्ण हे जुइ, छन्हु सिना हे वनी। थ्व संसारय् नं छु फी यायेगु, छु घमण्ड यायेगु, निन्हु प्यन्हु म्वायेत नं छु घमण्ड यायेगु। अथे खः ला? हला, अय्‌जुयाः दुःख। आः थ्व दुःख नं चाहिँ अथें अथें वःगु मखु। थ्व दुःख वःगु धइगु कारण छु लय्, मुहान छु लय् धाःबलय् तृष्णा। प्यपुनिगु स्वभाव ठावरा थें। काम तृष्णा, भव तृष्णा, विभव तृष्णा धयागु सुथय् प्रकारया तृष्णा दु। थ्व पञ्चकाम गुणय् आसक्त जुयाः म्वाइपिं, धनय्, परिवारय्, थःथितिपिनि, थ्व भौतिक संसारय् आसक्त जुयाः म्वाइपिं दु नि, प्यपुनाच्वनीपिं। पञ्चकाम गुण धइगु दक्व हे। काम तृष्णाय् लाःगु व। उके प्यपुनाच्वंतले त्याग याये, थ्व सांसारिक विषयवस्तु त्याग याये मफुतले छपिनि दुःखय् लाया लाइगु छपिनि। अले झीपिं गज्याःपिं ला धकाः धाःबलय् सुख, सुख, सुख धाधां धाधां दुःख मुंकाच्वंपिं। धाइबलय् सुख, तर मुंकाच्वंगु दुःख। अले ख्वये म्वाःलि ला, पिपिच्याये म्वाःलि ला, माल मखु ला? अय्‌जुयाः दुःखया कारण धकाः धइगु तृष्णा खः धकाः भगवान बुद्धं लखें, झीत लखें, का थुकिया कारण थ्व नि, होश या धकाः कना नं तःगु दु। दुःखया कारण जक कना बिज्याःगु मखु वसपोलं, दुःख मदय्‌कीगु निवारण नं कना तःगु दु। थ्व दुःख धयागु न्ह्याक्व वःसां नं झीसं मेहनत यात, परिश्रम यात, उद्योग यात, अभ्यास यात धयागु खःसा थज्याःगु दुःखयात नं झीसं छु मपुना छ्वये थें पुना छ्वये ज्यू। अज्याःगु अवस्थायात छु धकाः धाइ? निर्वाण धाइ का। छपिसं निर्वाण लायेमाः छु छु धाइ नि छपिसं। निर्वाण, निर्वाण। वाण धकाः धइगु तृष्णा का, निर धइगु नष्ट यायेगु धाःगु का। तृष्णा क्षय यायेगु धाःगु का। तृष्णा क्षययात हे निर्वाण धाइगु का। अज्याःगु तृष्णा मदय्‌कपतले व झीत सुख दइ। अले अज्याःगु सुख दय्‌केया निंतिं वनेमाःगु लँपु नं क्यनातःगु दु वसपोलं। उइत छु धाइ? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। छु मार्ग? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। आः व चाहिँ च्यागू अंगं युक्त जुयाच्वंगु मध्यम मार्ग, सम्यक दृष्टि, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मान्त, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक सति, सम्यक समाधि धकाः थ्व च्यागू अंगं पूवंगु उत्तम मार्गयात लखे आर्य अष्टाङ्गिक मार्ग धइगु। थौं न्यनातःथें कन्हय् कन्हय् थन समय दइबलय् सय्‌क सीक दिसँ। ए, थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्ग धाःगु पलाय् थीमाःगु खनी, गज्याःगु मार्ग छकः सय्‌के माल धकाः छकः सय्‌क दिसँ। भन्‍ज्यापिं दु, ध्यान च्वनेगु थ्व मार्ग दक्व हे पूवनीगु का। थ्व किसिमं वसपोलया मूल शिक्षा ला चतुरार्य सत्य खः। तर व्यावहारिक रूपं छलपोल जिमिसं सीके माःगु छु दु लय् धाःबलय् छता जक खँ सय्‌कूसां गाः। छता जक खँ सय्‌कूसां गाः। गुगु चिज छपिन्त मयः, व चिज छपिन्सं कर्पिन्त नं याये मते। हां? थुलि ला धयागु। गुगु चिज छपिन्त मयः, व चिज छपिन्सं कर्पिन्त नं याये मते। हँ, भगवान बुद्धं थ्व शिक्षा पालन यायेगु तरिका। आः छपिन्त कर्पिन्सं लखें दाः वयागु, स्याः वयागु यः ला? यः ला? मयःसा छपिन्सं नं याये मते। मखु ला? कर्पिन्सं छपिन्त लखें मखु खँ ल्हाइगु, चुगली याइगु, कर्पिन्सं छपिन्त बेइमानी याइगु, धोका बीगु यः ला? मयः। अय्‌सा छपिन्सं नं कर्पिन्त याये मते। गुलि जक अःपु का झीगु धर्म पालन यायेगु। कर्पिन्सं लखें छपिन्त मिखा बाकलं स्वइगु यः ला छपिन्त? हां? झीगु उपासक उपासिकापिन्त। बिहारय् वःसां नं गुबलें गुबलें मिखा स्वये अले। यः ला छपिन्त स्वइगु? मयःसा छपिन्सं नं कर्पिन्त छु याये मते? मस्वये माल का। अय्‌जुयाः धर्म पालन यायेबलय् चाहिँ छपिं गुबलें गुबलें चाहिँ छेँय् याकः च्वनीबलय् जितः छु छु मयः धकाः छगू लिस्ट दय्‌कादिसँ। जितः छु छु यः धकाः लिस्ट दय्‌कादिसँ। अले भगवान बुद्धं छु धयाबिल? थःत मयःगु चिज कर्पिन्त याये मते। थःत यःगु चिज कर्पिन्त या। छुकिं छुकिं यायेगु, शरीरं यायेगु, वचनं यायेगु, मनं यायेगु। थःत कर्पिन्सं न्ववाइगु चिज, मयःगु चिज दःसा अज्याःगु वचन जिं नं कर्पिन्त मल्हाये। कर्पिन्सं जितः व्यवहार याइबलय्, जितः मयःगु व्यवहार शरीरं याइबलय् अज्याःगु मयःगु व्यवहार जिं कर्पिन्त मयाये। कर्पिन्सं जितः म्वाःम्वाःमरुगु मतिइ तयाः च्वन धयागु खःसा झीत मयः नि। व थें तुं जिं नं कर्पिन्त म्वाःम्वाःमरुगु मतिइ मतये। का, गुलि जक अःपु, गुलि जक अःपु। भगवान बुद्धया शिक्षा हे थ्व। छपिन्सं थ्व थौं ज्वनादिसँ। अय्‌जुयाः छुं नं छपिन्सं कर्पिन्त वचन प्रयोग यायेबलय् थ्व हे वचन वं जितः प्रयोग याःसा जितः यः कि मयः धकाः पहिला छपिन्सं बिचाः यानाबिज्याहुँ। हे, थ्व हे वचन जिं ल्हायेत स्वयागु वचन वं जितः धाःसा जितः ला नुगः स्याइ। अय्‌सा जिं नं ल्हात ला वया नुगः नं स्याइ। स्याइ कि मस्याइ? जिं आः वइत यायेत्यनागु व्यवहार, जिगु शरीर ल्हातुति गु व्यवहार यायेत स्वयागु खः, थ्व हे व्यवहार वं जितः याःगु जूसा जितः लाकें नुगः स्याइ कि मस्याइ? जितः यः कि मयः धकाः छपिन्सं लाकें वइत छगू व्यवहार याये न्ह्यः झिकः सोचे यानादिसँ। अय्‌सा 100 न्ववाये न्ह्यः झिकः बिचाः यानादिसँ, छकः व्यवहार याये न्ह्यः झिकः बिचाः सोचे यानादिसँ, छगू मतिइ तये न्ह्यः झिकः सोचे यानादिसँ। थ्व भगवान बुद्धया शिक्षा। थ्व होश तयेगु तरिका का। थथे याये फत धइगु खःसा छपिनि वचनं नं अकुशल जुइ मखु, शरीरं नं अकुशल जुइ मखु, मनं नं अकुशल जुइ मखु का। अले शरीर नं शुद्ध, मन नं शुद्ध, वचन नं शुद्ध, अले तिनि बुद्ध जुइ का। भगवान बुद्ध नं अथे हे का। शरीर नं शुद्ध, वचन नं शुद्ध, मन नं शुद्ध, अय्‌जुयाः वसपोलत सम्यक सम्बुद्ध। आः सुइ जक मयः भगवान शास्ता, छपिनि स्वयेबलय् का थ्व संसारय् भगवान बुद्ध मयः धकाः धाये फुपिं सु जक दइ? सुख यःपिं मनूतय्‌सं, सुख यःपिं प्राणीपिन्सं, देवतापिन्सं, ब्रह्मापिन्सं भगवान बुद्ध जितः मयः धाये फइ मखु। छाय् धकाः धाःसा भगवान बुद्ध धकाः धाइम्ह समुद्र थें जाःम्ह। जस्तै छपिनि खोला, नाला, मखु ला, अन बागमती, अन विष्णुमती न्ह्याक्व हे धाःसां अन्तस व बागमती, विष्णुमती बगय् जुयाः गन वनीगु? गन वनीगु? समुद्रय् वनीगु खः। अय्‌जुयाः थ्व संसारय् न्ह्याक्व हे व वाद, थ्व वाद, व धर्म, थ्व धर्म धकाः आः न्ह्याक्व हे जुयाच्वंसां अन्तस इपिं खुसि बावनाः समुद्रय् वनेमाः थें तुं व धर्म व वाद दक्व पूवनीगु खः धइगु खःसा अन्ततः भगवान बुद्धयागु ज्ञान हे, भगवान बुद्धयागु ध्यान हे अन्तय् थ्यने हे माः। अले तिनि जक व पूर्ण जुइ का। आः ला व थ्व धकाः हाला जक जुयाच्वंगु का। पूर्ण जुइया निंतिं भगवान बुद्धया ज्ञान, भगवान बुद्धया ध्यान हे थ्यने हे माः। अय्‌जुयाः भगवान बुद्धयात परिपूर्णम्ह, भरिपूर्णम्ह, आः छता चिज थप याये मानि का, छता चिज लिकाये माल धइगु हे मरु। थ्व झी चाहिँ बन्जातय्‌सं पाथी लाके जाकि बजि दाये थें हे पाय्‌छि, भचा हे थप नं यायेमाः, भचा हे लिके नं यायेमाः, पाय्‌छि। अय्‌जुयाः वसपोल भगवान शास्ता लौकिक रूपं नं लोकोत्तर रूपं नं पाय्‌छि जुयाः परिपूर्ण जुयाः, भरिपूर्ण जुयाः बिज्याःम्ह जू जुयाः लाकें थ्व लोक परलोकय् च्वंपिं जीवनय् सुख परिपूर्ण भरिपूर्ण यायेगु खःसा अन्तस गन वयेमाः? भगवान बुद्धयाथाय् वयेमाः। झीपिं ला आः हे भगवान बुद्ध दये धुंकूपिं, आः मेथाय् ब्वाँय् जुयाच्वने माः ला? समुद्र दये धुंकूपिं हानं खुसि ब्वाँय् जुयाच्वने ला झीपिं? अय्‌जुयाः बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, नत्थि मे शरणं अञ्ञो, बुद्धो मे शरणं वरं, धम्मो मे शरणं वरं, संघो मे शरणं वरं धकाः जि बुद्ध, धर्म, संघ बाहेक जिगु मेगु शरण मरु। जीवन उपरान्त तक जि बुद्ध, धर्म, संघया शरणय् वनाच्वना धकाः छपिन्सं बुद्ध पुजा यायेबलय् धयाच्वंगु दु का। व थें छपिन्सं लाकें बुद्ध, धर्म, संघया शरणय् वने धइगु खःसा छपिं गुबलें अपाय दुर्गतिइ क्वहां वनीम्ह जुइ मखु का। न्ह्याबलें सुगति निर्वाण धर्म जक हे झीपिं ब्वाँय् वने फुपिं जुइ। दुर्गति धइगु हे नरक, प्रेत, असुर, तिर्यक धकाः नरकय् झीपिं गुबलें क्वहां वने माली मखु। धात्थें छपिं सहीकथं त्रिरत्नया शरणय् वने धइगु खःसा अज्याःगु शरण झी दये धुंकूपिं जू जुयाः मेगु शरणय् ब्वाँय् ब्वाँय् जुयाच्वने मते। छलपोल छिकपिं नं ब्वाँय् जुया। थन जुइबलय् जक बुद्धं शरणं गच्छामि, व लँय् च्वनेबलय् छु शरण गच्छामि, व शरण गच्छामि धकाः ब्वाँय् जुयाच्वने। अले न्यागुलि ब्यागुलि जुल धायेवं ला गन? आः व छगू धर्मय् हे क्वातुक विश्वास याये मफु, छगू धर्मय् हे क्वातुक झीपिं पलाये दी मफु। अले गन व न्यागुलि ब्यागुलि जुयाः न्याः नं मखु, ब्याः नं मखु। अले छु? अय्‌जुयाः थ्व बुद्ध जयन्ती झीसं मानय् यानाच्वनागु धइगु झीपिं न्यागुलि ब्यागुलि जुइत खः ला? मखु, मखु ला? अय्‌जुयाः धात्थें हे शरीर वचन मनं जि त्रिरत्नया हे जक शरण वनाच्वना, जीवन उपरान्त तक जिगु त्रिरत्न बाहेक मेगु शरण मरु। थौं नं नासें, आः नं नासें जि बुद्धयागु हे शरणय् जुल, धर्मयागु हे शरणय् जुल, संघ हे शरणय् जुल धकाः मनं नासें अधिष्ठान यानाः छकः साधुकार धयाबिज्याहुँ। का, बाखं थुलि हे का। थौंयागु उद्देश्य थनं तुं क्वचाय्‌काच्वना। सकसित साधुवाद। भवतु सब्ब मङ्गलं।